नमस्कार। स्वागत बा रोल के इ प्रोग्राम आपन गांव आपन गीत में। आज हम अपन बड़ भैया संतोष शर्मा द्वारा रचित एक ऐसा गीत गावे जा रहल बानी जे समझ लो कि उनका दिल के दर्द बाटे, जे वो अपना से मतलब देखले बारे, उनका साथे गुजरल बाटे। ठीक बा, वो अपन दर्द के गीत द्वारा व्याख्या कैले बारे। ठीक बा, जरा के दू लाइन हम कहे के चाहतनी। गीत के नाम बा बंटवारा गीत। दिलवा से दिल मिल पावेला नु हो तब ही होला बंटवारा, मनवा से मन मिल पावेला नु हो तब ही होला बंटवारा। खेतवा बटाई औरी कोठरी बटाई, लागत ताकि सगरो दुनिया बटाई। बाट दिले महतारी अब बाप के, भाई भतीजा आ न्योता समाज के। कैसन होला बंटवारा, विधि के विधान केहू टारी नहीं पावे। भगिया लिखल बा जे उहे होखी पावे। आपन के लाश जब रिश्तन उठावे, दाह संस्कार में जब मुंडी छिलावे। देखिए कितना अच्छा बात कहले बड़ी संतोष भैया। भीतरी भरल बा भरमिया न हो, यही से होला बंटवारा न हो। ए पर काफी अच्छा निष्कर्ष संतोष भैया कहले बड़े, लिखल उनकरे बाटे कविता, लेकिन निष्कर्ष में भी मतलब उनकर दर्द छुपल बाटे। देखिए का निष्कर्ष बोले, बाट के देखावा हमके हवा और पानी, मतलब बाट के देखावा हमके हवा और पानी। सूरज किरनिया बाटा तब हम जाने, फिरू काहे करल नदनिया न हो, फिरू काहे करल नदनिया न हो। करबा का बहु बंटवारा। अब बताई रवा लोग ने का निष्कर्ष पर निकलता। ठीक बा, इ तो एक कवि के दर्द बाटे। ठीक बा, जिस रउआ के हम बता देने उनका लिहाजा में, खैर हम गायक ना है कि ढंग से बता पाई, वो तो कविता मतलब कवि के दर्द नहीं बता पाई कि का लिखले बा। लेकिन हमरा मतलब खाली कविता पढ़े में एक दर्द के एहसास भइल बाटे। अब आजकल के दुनिया में जहाँ लोग बंटवारा के पीछे पागल भइल बाटे, पैसा लोग भी खर्चा करला कि हमरा हिस्सा ज्यादा मिल जाओ, वहाँ ही संतोष भैया के दर्द रुआ सुन लेनी। अब रुआ अपन कमेंट करी, ठीक बा, कि का दर्द बा इनका में, का सही बाटे। रुआ संग कभी बंटवारा के मौका आवता तो का रुआ ई दर्द के सामना करे या कर पाए, रुआ कमेंट में जरूर बताएं। और वीडियो अगर अच्छा लगे तो संतोष भैया एक लाइक जरूर करें।